हेलो गाइज, आज हम चल दिए हैं बहुत व्यस्त कार्यक्रम में। सबको गुड मॉर्निंग। घर पहुंचलियो कुंजेला, ओकर बाद झोला झक्कर रखलियो, पहुंच गेलियो खलिहान। काहे कि वहां धान डेंगावल जा रहा, मशीन से झरा रहा धान, तो वहां भी देखना जरूरी है कैसे झरा उरा रहे। वह गेलियो, धान कैसे झरा रहा, मशीन से झरा रहा गेलिए, देखलिए हम भी झाड़ के देखलिए कि कैसन लगो है झारे में। दिन भर जे डेंगावल गलोल ओकरा तौलबैलियो, तौला उला के घर उर में रखवा दिलियो। ओकर बाद वहां से निकल गेलियो, अबरी चल गेलियो आलू खेत। कहली जाई ट्राई कर लिए हमहू एक दू पाती कबाड़ के, वहे ले लिए कुदरा, हमहू एक दू पाती कबड़ लिए। हमने तो अलुए कम निकल रहे कबाड़ रही तो, लेकिन चलिए कुछ हमहू निकाल ले लिए अपन खाए भर, हमहू कबाड़ उबाड़ दिलिए। करना चाहिए, भारत कृषि प्रधान देश है, हम सब नहीं करबे तो लोग प्रेरित कैसे होते। ओकर बाद आलूआ चुने ले, देखो रधवा लोग कैसे लजा लजा के जा रहे। संझिया के बेरिया डूबे के पहले हमें अमितवा चल दिलियो सालफिट बुनवावे ले। जा रहियो हरा तर खेत में सालफिट बुनवा दो, पटा दिल को नीरज।